सकल नियम पासापिन्त ज्वजलपा। थौं 215 खः नेवाः म्हिगः ज्वनाः थ्यंकः वये धुन। ज्याझ्वः न्यनाच्वनादीपिं सकलसित लसकुस दु। थौं नेपाल संवत् 1145 तछलागाःगः दशमी, अथे धइगु 2082 साल असार महिनाया 7 गते सन्चरबार। नियमया पासापिं, थौं नेपाल भाषा साहित्य ख्यलय् प्याखं च्वमि कथं नांजाःम्ह पिसु सुदर्शन मास्टरवीरया 91 खःगु जन्मदिं पूवनाः 92 खः क्यंगु जन्मदिं खः। वय्कःया जन्मदिं लुमंकाः दुनुगलंनिसें श्रद्धाञ्जली देछायाच्वना। नापं थौंया म्हिगः न्ह्याके न्ह्यः वय्कः भिक्षु सुदर्शन मास्टरवीरया बारे छत्वाःचा जानकारी बीत्यना। उकुबाः यलय् नेपाल संवत् 1054 तछलागाःगः दशमी खुन्हु लुम्बिनी राज शाक्य बुल। वय्कः मांबौया माइलाम्ह काय् खः। न्हापांनिसें थेरवाद भिक्षुपिनिपाखें प्रभावितगु वय्कःया छेँजःपिं भगवान बुद्धप्रति मन क्वसाः। वय्कः लुम्बिनी राज शाक्य 16 दँया लक्क जवान इलय् भारतय् वनाः लुम्बिनी राज नां हिलाः श्रावणेर सुदर्शन जुया बिज्यात। उबलय् कालिम्पोङ भिक्षुतय्सं पिकाइगु नेपाल भाषाया धर्मोदय लय्‌पतय् वय्कः सह सम्पादक जुयाः तःदँ तक धर्म व भाषाया ज्याय् सेवा याना बिज्यात। नेपाली इतिहास, संस्कृति व पुरातत्व विषयय् एमए तक शिक्षा कयादीम्ह वय्कलं थीथी स्कुलय् विश्वविद्यालयय् ब्वंकेगु यानातल। नेपाल संवत् 1071 निसें वय्कःया साहित्यिक च्वसा न्ह्यात। वय्कलं यक्व नेवाः ल्यासे ल्याय्म्हतय्त नेपाल भाषां च्वयेत ग्वाकादिल। वय्कः पाल्पाय् च्वनादीबलय् वय्कलं नेपाल भाषाया प्रति मन क्वसाय्काः बाखं च्वयेगु स्यनातःपिं धइपिं मय्जु प्रकाश प्रधाननां मय्जु पुष्पलता श्रेष्ठपिं नं खः। मय्जु प्रकाश प्रधाननां उखुन्हु तिनि च्वने वय्कः दिवंगत जुल। वय्कलं तःपुमछि बौद्ध साहित्यय् आधारित प्याखं सफू च्वयाः पिथनातःगु दु। अम्बपाली, राष्ट्रपाल, अमृतमय मौन, जुजु जयप्रकाश, बिम्बिसार, आशंका, प्रतिशोध, पट्टाचार्य आदि वय्कःया प्याखं सफू खः। वय्कलं स्वात्त स्वाकं प्याखं च्वयादीगु हे छगू कारण दुगु जुयाच्वन। छकः नेपाल भाषाया ज्याझ्वलय् प्रेमबहादुर कंसाकारं भन्तेपिन्सं नेपाल भाषाया सेवा याः थें नेपाल भाषा साहित्ययात नं ग्वाहालि याना बिज्याये माल धकाः धयादीगु जुयाच्वन। दबू क्वय् च्वनाच्वंम्ह सुदर्शन भन्तेया न्हाय्पं ताःहाकः जुल। वय्कलं दबुलिइ दनाः भन्तेपिन्सं गज्याःगु ग्वाहालि यायेमाल धयादीगु धकाः न्ह्यसः याना बिज्यात। लिसलय् कसाःजुं भन्तेपिन्सं प्याखं च्वयाः ग्वाहालि याःसा ज्यू धइगु खँ तयातल। थ्व खँ न्यनाः सुदर्शन भन्तेया मनय् जिं छाय् प्याखं च्वये मफइ धइगु मतिइ वयाः दबुलिइ हे दनाः सन् 1970 तकया दुने 12गू प्याखं च्वयाबीगु बचं बिल। लिपा वय्कः पाल्पाय् वर्षावास च्वना बिज्याःबलय् लच्छि दुने 67गू प्याखं च्वये सिधय्काः वय्कःया बचं कथं 12गू प्याखं च्वये क्वचाय्का बिज्यात। च्वय् उल्लेखनीय प्याखं वया वर्षावासय् च्वया बिज्याःगु प्याखं खः। भिक्षु सुदर्शन मास्टरवीर नेपाल संवत् 1122 दिल्लाथ्वक द्वादशी आइतबार खुन्हु मन्त। वय्कः मदये धुंकाः जनकवि दुर्गालाल श्रेष्ठं छगू गोप्य खँ सार्वजनिक यानादिल। 2022 सालय् पञ्च सरकारं रेडियो नेपालं नेपाल भाषाया समाचार लिकाःगुलिं नेवाःतय्सं तसकं विरोध यात। उगु विरोधय् दुर्गालाल श्रेष्ठ नं संलग्न जूगुलिं मेपिन्त ज्वना यंकू थें वय्कःयात नं ज्वना यंके त्यंगुलिं वय्कः अन्डरग्राउन्ड च्वनादिल। थ्व झा धइगु दुर्गालाल मास्साहेबं स्कुलय् नेपाल भाषा ब्वंकाः शिक्षक जुयाच्वंगु झा खः। वय्कः अन्डरग्राउन्ड च्वनाच्वं ज्वःछि स्कुलं तलब बी मसिंगु जुल। उबलय् मास्साहेबया छेँया अवस्था बांलाः मजू। सक्वय् अन्डरग्राउन्ड च्वनाच्वंम्ह वय्कःयात अन च्वंपिं पासापिनि ग्वाहालिं नये त्वने च्वनेया धन्दा मदु। तर छेँजःपिनिगु छु गज्याःगु समस्या जुयाच्वन धइगु वय्कःया धन्दा खनी। छन्हु अन सुदर्शन भन्ते नं वय्कःयात नापलाः बिज्यात। खँय् खँय् दुर्गालाल मास्साहेबं स्यनीगु स्कुलय् थःम्हं ब्वंकाच्वंगु व आखः ब्वंका वइगु तलब मास्साहेबया छेँय् बीगु जुयाच्वन। छन्हु दुर्गालाल मास्साहेबयात सुदर्शन भन्तें नं थथे धाःगु जुयाच्वन, जि सीबलय् छिसं जिगु लुमन्ति कविता छपु च्वयादिसँ। दुर्गालाल मास्साहेबं नेपाल भाषाय् सुं नं सीबलपिं मन्त धाःसा कविता च्वयाः श्रद्धाञ्जली बीगु तसकं लोकं ह्वाः। अथे जुयाः सुदर्शन भन्तेया थः सी धुंकाः वय्कःया ल्हातं सी कविता छपु च्वकेगु तसकं रहर जुयाच्वन। सुदर्शन भन्ते मदये धुंकाः दुर्गालाल सरं वसपोलयात लुमंकाः नेपाल भाषाया पत्रिकाय् सी कविता पिथनादिल। गुगु कविता थथे खः। थःत सिर्जनाय् च्वलाच्वंम्ह भिक्षु सुदर्शन, च्वमि दुर्गालाल श्रेष्ठ। नुगः मछिंसां बिन्ति दु बाबा, अय् ख्वबि वये मते आशय्, यात्रा धुंकाः थ्यंकः वंकाः याउँकं लजुवाः थासय्। धित्तुतिनाः ख्वबि वःगु स्वरेकाः वये मते धाय्कं, बिन्ति सुनानं धाये मते थ्वइत ख्वबिलु नुगःया न्हाय्कं। मखु मखु जि खः हे मखु न्हां ख्वइगु धरधर ख्वबि हे वःसां, शोक काव्य नं थ्व खः हे मखु न्हां च्वइगु ख्वबि हे खःसां, गुम्हेस्यां छिगु पलाख्वाँय् जक नं जूगु दु जीवन जन्य, मृत्यु महान व भयसुइ फुम्ह हे वीर सुदर्शन धन्य। धन्य छथें तुं छंके च्वना थौं मृत्यु स्वये नं धन्य। धन्य च्वसया शक्ति प्रबल हे मांभाय् भक्त अनन्त। राष्ट्रियताया थीगु दलु मत हे उर्वर चैतन्य, चार धामय् थन बँय् स्वंम्ह हे चीवरधर धन्य। खः भगवान, संसार थ्व खः स्यू दुःख अनात्म अनित्य। ख्वया ख्वया नं गर्वित जुइगु किन्तु थ्व अमृत ई खः। जीवितपिनिगु धन धन्य सुदर्शन छंगु किपा थुलि तःपाः। खिउँगि दिपय् नं जिमित उकिं ब्यू जः लू थें गुलि हःपाः। छ धकाः धायेवं नलइगु छखिचा गुगु आः लू जिमि लुमनाय्। खः ह्वय्कूगु व कालजयी स्वां थःत चुलाः छं सृजनाय्। न्यनादिल भिक्षु सुदर्शन महास्थविर मरुबलय् वय्कःयात लुमंकाः दुर्गालाल मार्साय्‌वं चिनातःगु कविता। नेपाल भाषाया सेवक नाप बौद्ध धर्मया छगू धिसिलाःगु थां भिक्षु सुदर्शन महास्थविरया जन्मदिनया झ्वलय् बचा हाकःगु म्हसीका धुंकाः थौंया न्हापांगु म्ये न्यनादिसँ। नेपाल भाषाया सेवक नाप बौद्ध धर्मया छगू धिसिलाःगु थां भिक्षु सुदर्शन महास्थविरया जन्मदिनया झ्वलय् बचा हाकःगु म्हसीका धुंकाः थौंया न्हापांगु म्ये न्यनादिसँ। थ्व रचना पुलांगु रचना जुयाः थुकिया चाहिँ च्वमि सु धइगु मरु, ल्हाकम्हया बिन्ति धकाः जक च्वयातल। तर बिन्ति याःम्ह सु धइगु सी मरु, म्ये हालातःम्ह धाःसा भृगुराम श्रेष्ठ जुल, थुकिया संगीत संयोजन कान्छा बुद्ध बज्राचार्य। वंगु 214क्वःगु नेवाः म्युजियमय् थीथी कथंया चित्र, किपा, द्यःया किपा व स्वांया चित्र छ्वयाहयादीपिं नां भने दकलय् न्हापां रमेश कपाली, आनन्दमोहन रञ्जित, सुदेश लाकार, मदनमान राजभण्डारी, कान्छाभाइ कोजु, रामेश्वर जलन, रामपी कुम्पाखा, राजु सिक्राकार, मिनर्वा देवी शाक्य बज्राचार्य, रत्नमाया जोशी, मुना जोशी, रवि जोशी, रेजिना जोशी, किरण खड्गी, खड्गी गीता व रत्नमाया खुलु खः। वंगु ज्याझ्वः मुखंचनय् 146म्हेसिनं सेयर यानादीगु जुल। उकी मध्ये फेसबुकय् लाइक यानादीपिं 93म्ह, अले फेसबुक स्वयादीपिं 2900, युट्युबय् स्वयादीपिं 253म्ह खः। थुपिं जम्मा यायेबलय् 3153म्हेसिनं चाहिँ स्वयादीगु जुल। आः वय्कःपिं सकसित यक्व यक्व सुभाय् देछायाच्वना। लिपा नं थथे स्वयादी, थथे कमेन्ट यानादी, चित्र छ्वयाहयादी धइगु चाहिँ आशा याना। आः वंगु ज्याझ्वलय् वःगु पति कमेन्ट भने दकलय् न्हापां रमेश कपालीजुया कमेन्ट, नेवाः म्युझ्वः ल्याः 214 न्यनाच्वनादीपिं सकल न्यंपिन्त ज्वजलपा व अभिवादन धकाः च्वयादी थें तुं राजवीर डंगोलजुं ज्वजलपा शान्तराज गुरुजु धकाः च्वयादीगु दु। अले रवि जोशी, लक्ष्मीनाथ, राजेन्द्र बी श्रेष्ठ, खड्गी गीताजुं ज्वजलपा नमस्ते, भिं सुथ ज्वजलपा शान्तराजजु च्वयादीगु जुल। थथे आनन्द मोहन रञ्जितजुं शान्तराज शाक्यजु बासु शशि पासायागु च्वसां पिदंकातःगु खँग्वः न्ह्यलुइका बिज्याःगु लसताय् दुनुगलंनिसें सुभाय् देछाया। न्यंम्ह भाजु मय्जुपिन्त थ्व न्वचु गथे ताल थें धकाः मनय् ताय्का। सकल न्यंपिन्त वन्दना। थुकथं चाहिँ आनन्द मोहन रञ्जितजुं च्वयादिल हला। रञ्जित भाजु, बासु शशि धइम्ह ग्वलय् च्वंम्ह बासुदेव वैद्य खः। झीसं थन उल्लेख यानाम्ह बासु पासा श्रेष्ठ किपू वइम्ह भाजु खः। थ्व जिं छगू जानकारी बीगु जुल। थथे आनन्द मोहन रञ्जितजुं मेगु छगू नं कमेन्ट यानादीगु दु। थ्व कमेन्ट उखुन्हु ज्याझ्वलय् झीसं दशहराया बारे चाहिँ नि न्ववानागु खः। उकिया बारे वय्कलं चाहिँ नि थप जानकारी च्वयादीगु जुल। थुकथं दु वय्कलं च्वयादीगु। दशहरा धइगु झीगु इन्द्रियतय्सं याःगु पाप हरणी लागि असार शुक्ल प्रतिपदा खुन्हुनिसें दशमी खुन्हु तक सुथय् म्वःल्हुल धाःसा दश पाप हरण जुइ धाइ। थथे झीगु पुलांगु तजिलजि खँ सिलु वनाः म्वःल्हुइगु नं चलन खः। सिलु वनी व गुँपुन्हि तकं लिहां वइगु चलन खः। वने मफुपिं यलय् कुन्ति महाद्यःयाथाय् जलं नं म्वःल्हुइगु चलन खः धइतःगु दु धकाः चाहिँ नि नि आनन्द मोहन रणजितजुं चाहिँ च्वयादीगु ला। रञ्जित भाजु, आः छिगु थ्व कमेन्ट नं चाहिँ नि ज्याख्यलय् दुपति हे खः, न्हू हे खँ जुल ला। छगू सफुती दशहरा खुन्हु नइगु वाउँचा धकाः झीत वाउँचाया नां न्ह्यथनातःगुलिं उखुन्हु दशहरा धइगु, झीत चाहिँ नि वाउँचा नयेगु धइगु पति खँ प्रस्तुत जूवंगु जुल। आः छिगु धापू कथं दशपाप हरण जुइगु जुयाः दशहरा धाःगु धइगु छिगु पाखें सीके दुगुलिं मस्यूगु सिल, यक्व सुभाय् दु। झी थथे च्वयेत ल्हाः मन्ह्याः। ल्हाः न्ह्याःपिन्सं स्यूताःगु च्वयादीत इनाप यानाच्वना। वं पीके श्रेष्ठजुं छं मिखा पर्लक्क चाय्‌काः म्ये च्वमि, हामि, लय् चिनामि स्वम्ह थःथःगु लागाय् अतिकं नांजाःपिन्त यक्व हनाबना, अले थ्व ज्याझ्वः न्ह्याकूम्ह शान्तराजुयात नं हनाबना धकाः च्वयादिल। मदनमान राजभण्डारीजुं ज्वजलपा, थौं नेपाल सम्बत 1145 तछलागा तृतीया शनिबार खुन्हुया सकसित भिं सुथ, थौंया न्हि सकसियां सुथां लायेमा, सकल प्राणीया जय जुइमा। नमस्कार, आज 2082 ज्येष्ठ 31 गते शनिबार आषाढ कृष्ण तृतीयाको दिनमा सबैलाई सुख समृद्धि र निरोगीको शुभकामना। माता श्री लक्ष्मीले र श्री शनिदेवले हामी सबैको रक्षा गरून्। नमो बुद्धाय, भवतु सब्ब मंगल धकाः वय्‌कलं चाहिँ नि च्वयादीगु थें तुं नन्दलाल महर्जनजुं ज्वजलपा शान्तराजु, छःपिनिगु थ्व ज्याझ्वः निरन्तर न्ह्याना वनेमा धकाः चाहिँ नि वय्‌कलं चाहिँ नि भिन्तुनादीगु जुल हला। थथे प्रतिमा बज्राचार्यजुं आपालं सुभाय् देछाना शान्तराज शाक्य दाइ, थुगु ज्याझ्वलय् जिमिगु म्ये नं न्यने खनाः तसकं लय्‌ताया धकाः चाहिँ नि प्रतिमा बज्राचार्यजुं च्वयादीगु जुल। थथे किशोर धुसः बज्राचार्यजुं ज्वजलपा दाजु, जि थौं सुथंनिसें लिमलाः, वंगु शनिबार मिखा शिविरय् छनौट जूपिं भाग्यमानीपिन्त अस्पतालय् यंके माःगुलिं ज्याझ्वः न्यने मखन। बहनी 10 बजे आनन्द कयाः न्यना, मज्जां न्यना। आवंलि न्ह्याबलें द्यनेत तिनि न्यनेगु याये माली थें च्वं, साप हे आनन्द वः धकाः किशोर धुसः बज्राचार्यजुं गजबू नकसां चाहिँ नि आनन्द वःगु खँ च्वयादिल। थथे मेगु पति चाहिँ नि कमेन्ट दु। स्वयम्भूदि तुलाधरजुं थुकथं च्वयादीगु दु। तारेमाम गुरुजु, न्ह्याबलें छःपिन्सं नेवाः तजिलजि झीगु नखःचखः जात्रा तथा थीथी ख्यःया नांजाःपिं नेवाःतय्‌गु छताःचा खँ न्ह्यब्वयाः नेवाः म्ये ज्वः सुरु यानादी। उकिं यानाः न्यंपिन्सं झी नेवाःतय्‌गु तनावंगु, ल्वःमनावंगु तजिलजि नखःचखः जात्रा तथा थीथी ख्यःया नांजाःपिं नेवाःतय्‌गु बारे यक्व सीके सय्‌के खन। उकिया निंतिं छितः यक्व सुभाय् दु। 214 क्वःगु नेवाः म्ये झ्वलय् तछलागा अष्टमी खुन्हु गोलदेय्‌या मचातिया जात्राया सांस्कृतिक महत्व व ऐतिहासिक तथ्य बारे छःपिन्सं कनादिल। न्हापा सुरुइ गुंगू खतय् मचात तयाः जात्रा न्यायेकेगु, लिपा स्वंगू खः जूवन धयाः बिज्यात। आः नं थ्व जात्रा न्यायेकू वन ला? जात्रा गय् यानाः न्यायेकेगु बारे छुं विवरण दु ला? दुसा कनादीत इनाप याना धकाः चाहिँ नि स्वयम्भूधर तुलाधर पोर्तुगल धकाः वय्‌कलं च्वयादिल हला। तुलाधर भाजु, पोर्तुगलंनिसें न्ह्यसः यानादीगुलिं तसकं लय्‌ताः वल। खला थ्व ज्याझ्वः नेपाः देशय् जक च्वंपिन्सं मखु, क्यानाडा, अमेरिका, अस्ट्रेलिया, नेदरल्यान्ड, जापान आदि थासय् च्वंपिं डाक्टर, इन्जिनियरतय्‌सं नं न्यंगु सी दु। थ्व ज्याझ्वः ल्यासे ल्याय्‌म्हतय् जक मखु, जि स्वयाः नं थकालिपिं न्यंपिं नं दु धइगु सी दु। थ्व हे सोमबार तिनि स्वयम्भूधर तुलाधरजु 150क्यंगु जन्मदिन लसताय् फेसबुकय् भिन्तुना बियातःगु खनाः जिगुपाखें नं छितः जन्मदिन लसताय् यक्व यक्व भिन्तुना देछायाच्वना। मचातिया जात्राया बारे छिसं न्यनादीगुलिं लिसः कथं सत्यमोहन जोशीं च्वयातःगु सफुतिइ च्वंगु मचातिया जात्राया बारे पत्याः हाकलं कनेत्यना, थथे दु। पशुपति लागाय् ततःधंगु जात्रा मध्ये मचातिया जात्रा नं तःधंगु जात्रा खः। मध्यकालीन अमर मल्ल इलंनिसें थ्व जात्रा मदिक्क न्ह्यानाच्वंगु सी दु। थ्व जात्रा नां हे मचातिया जात्रा, अथे धइगु त्रिशूल जात्रा धाःसां थ्व त्रिशूल नाप छुं स्वापू मदु। थ्व मचातिया जात्रायात निम्ह कन्या मचा व स्वम्ह कुमार मस्त ग्वतुके माःपिं ग्वतुकाः थने माःपिं थनाः त्रिशूलय् बां वय्‌क दय्‌की। थ्व बां वःगु धइगु मचायात त्रिशूलय् तियातःगु ल्याः खः। थ्वयात हे त्रिशूलय् मचा तियातःगु हिसाबं जात्रा यानाः देय् चाःहुइकी। थ्व जात्रा आः नं तःजिक न्ह्यानाच्वंगु दु। छुं दँ न्ह्यः ग्वलय् नं लँ तबि यायेगु झ्वलय् जःखः च्वंगु छेँ थुनाछ्वःगुलिं थ्व जात्रा नाप स्वापू दुपिं मनूत विस्थापित जुयाः जात्रा न्ह्याकेत समस्या वःगु बुखँ उबलय् वःगु खः। अय्‌जूसां न्हापा स्वयाः छुं कमी कमजोर मजुइक जात्रा न्ह्याका नं तुं च्वंगु दु धइगु चाहिँ नि सी दु। थ्व धुंकाः अमृतरत्न शाक्यजुया कमेन्ट थुकथं वयाच्वंगु दु। ज्वजलपा, झीगु संगीत ख्यःया अतिकं नांजाःम्ह गायक व संगीतकार जुजुकाजी रञ्जितयात वंगु सञ्चरबार अथे धइगु नेपाल सम्बत 1145 तछलागा तृतीया 2082 जेठ 31 गते खुन्हु कालिमाटी येँया गणेश देवी फाउन्डेसनपाखें गणेश देवी सिरपालं छाय्‌पिउगु लसताया खँ इनाच्वना। थुकिया ज्याझ्वलय् झीगु साहित्य ख्यःया नांजाःम्ह साहित्यकारलिसें नेपाःया न्हापांम्ह राजनीतिक पार्टीया मिसाम्ह अध्यक्ष, नेपाः राष्ट्रिय पार्टीया छुं ई जकसां सुवर्ण केशरी चित्रकारत नं गणेश देवी सिरपालं छाय्‌पिउगु जुल। थ्व हे लसताय् जुजुकाजी रञ्जितं हालादीगु जिगु रचना व गोविन्द ह्यूमतं लसय् हनादीगु, म्वाःल छं हाकनं जितः धाःगु म्ये छपु हाय्कादित, इनाप यासें लिंक सेयर यानाच्वना धकाः च्वयादीगु दु। सिरपालं हनादीपिं निम्ह स्रष्टापिं प्रति हनाबना तसें भिन्तुना धकाः च्वयादीगु जुल। जिगु नं चाहिँ नि वय्कःपिं निम्हय्सित नं जुजुकाजी रञ्जित व सुवर्ण केशरी नं वय्कःपिन्त जिगुपाखें नं बधाई देछायाच्वना। आः न्यनादिसँ अमृतरत्न शाक्यपाखें चाहिँ नि च्वयादीगु भति म्ये म्वाःल छं हाकनं जितः, गायक जुजुकाजी रञ्जित, संगीत गोविन्द ह्यूमत, रचनाकार अमृतरत्न शाक्य। म्वाःल छं हाकनं जितः न्हिला न्हिला ह्यय्के मते। म्वाःल छं हाकनं जितः न्हिला न्हिला ह्यय्के मते। निन्हु निकाः छं जितः जीवं काछि ख्वय्के मते। निन्हु निकाः छं जितः जीवं काछि ख्वय्के मते। म्वाःल छं हाकनं जितः न्हिला न्हिला ह्यय्के मते। ह्वःगु स्वांपु क्यना कथं तीगु छंगु पालि। आः ला जिं सीके धुन हानं मिखा पिके मते। ह्वःगु स्वांपु क्यना कथं तीगु छंगु बानी। आः ला जिं सीके धुन हानं मिखा पिके मते। म्वाःल छं हाकनं जितः न्हिला न्हिला ह्यय्के मते। झल्लाथीगु तिमिलाय् खिमिला नं दु खनी। सीके धुन गुगु खँ जिं व हे हानं ब्वंके मते। झल्लाथीगु तिमिलाय् खिमिला नं दु खनी। सीके धुन गुगु खँ जिं व हे हानं ब्वंके मते। म्वाःल छं हाकनं जितः न्हिला न्हिला ह्यय्के मते। भिंतुनय् जिं छन्त सदां सदां हिला हे च्वं। अय्नं म्वाःल आः जितः गुबलें नं छं सतिके मते। भिंतुनय् जिं छन्त सदां सदां हिला हे च्वं। अय्नं म्वाःल आः जितः गुबलें नं छं सतिके मते। म्वाःल छं हाकनं जितः न्हिला न्हिला ह्यय्के मते। म्वाःल छं हाकनं जितः न्हिला न्हिला ह्यय्के मते। निन्हु निकाः छं जितः जीवं काछि फय्के मते। निन्हु न्हिंक छं जितः जीवं काछि फय्के मते। म्वाःल छं हाकनं जितः। म्ये धुंकाः ब्रह्मदेव श्रेष्ठजुया कमेन्ट थुकथं दु। ज्वजलपा शान्तराजजु, ज्याझ्वः नेवाः म्हिझः 214या लागि आपालं सुभाय् दु, जय मांभाय् धकाः चाहिँ नि वय्कलं थःगु मांभाय्‌या गुणगान यानादिल। थथे हे वसुमान महर्जनजुं न्हिथं थज्याःगु ज्याझ्वः न्यनाच्वने दयेमा धासें सुभाय् देछायाच्वना धकाः वय्कलं धयादिल। छिकपिन्सं कामना यानादिल ला, मतिइ तयादिल ला, जिं नं चाहिँ नि थथे मदिक्क चाहिँ नि न्ह्याकेगु पति चाहिँ नि जागरण वइ। छिगु चाहिँ नि शुभकामनाया लागि, सुभाय्‌या लागि जिगु नं चाहिँ नि यक्व यक्व सुभाय् दु। थथे किरण खड्गीजुं ज्वजलपा दाजु, थौं सिनाज्याइ म्ये छपु सकल न्यंपिन्त देछायाच्वना धकाः चाहिँ नि वय्कलं छपु म्ये चाहिँ नि इनाप यानादीगु जुल। आः छपु म्ये ज्वनाहयागु दु, असारया म्ये, असारया सिनाज्या, बुलुबुलु सछिवा, सिरिसिरि पसं दायाः मन चंगा, ज्यापुया काय्‌मचा, न्हियान्हिथं बुँया ज्या, पासा वयाः ई व मुगःचा। थ्व म्ये च्वयातःम्ह पति दुर्गालाल मार्साब जुल। लय् सिनाज्या परम्परागत, अले थ्व गायक सु धइगु चाहिँ नि सी मदु। असारया सिनाज्या, बुलुबुलु सछिवा, असारया सिनाज्या, बुलुबुलु सछिवा, सिरिसिरि पसं दायाः मन चंगा, सिरिसिरि पसं दायाः मन चंगा। ज्यापुया काय्‌मचा, न्हियान्हिथं बुँया ज्या, पासा वयाः ई व मुगःचा, पासा वयाः ई व मुगःचा। वाफय् निभालिसे ल्वाना, कुलि बुया चात छाना, वाफय् निभालिसे ल्वाना, कुलि बुया चात छाना, बुमाथं वंकाः अले पुवाचा पिना। बुमाथं वंकाः अले पुवाचा पिना। त्यानुल थाय् वं चतिहुया छसुलनि, इलय् बिलय् स्वमा ल्ह्वना, इलय् बिलय् स्वमा ल्ह्वना। हिसि दुम्ह मैचा वल, न्याकुं कयाः स्वमा ज्वना। हिसि दुम्ह मैचा वल, न्याकुं कयाः स्वमा ज्वना। ल्याय्म्हम्ह ज्यापुं वइत क्यलय् स्वतना। ल्याय्म्हम्ह ज्यापुं वइत क्यलय् स्वतना। ज्यापुं नं म्ये हाल, मैचा नं प्याखं हुल, गुलि रस जाःगु सिनाज्या, गुलि रस जाःगु सिनाज्या। वाउँसे च्वंगु पुवाचा, बुँया यःगु तिसाचा, वाउँसे च्वंगु पुवाचा, बुँया यःगु तिसाचा, थ्व हे तिसां तिय्‌कीपिं जि ज्यापुचा, थ्व हे तिसां तिय्‌कीपिं जि ज्यापुचा। ज्यापुया काय् माचा लोकया लिधंसा, तरतलसिंया निभसा, तरतलसिंया निभसा। असारया सिनाज्या भुलु भुलु सासिबा, असारया सिनाज्या भुलु भुलु सासिबा, सिरि सिरि फसं दाया मञ्चंगा, सिरि सिरि फसं दाया मञ्चंगा। ज्यापुया काय् माचा न्हियान्हिथं बुँया ज्या, पासा वया इव मुगचा। झीसं छुं इलंनिसें नेपाल भाषा एआई नांगु फेसबुकय् च्वंगु छगू स्ट्याटस ब्वनीगु ज्या याना वयाच्वनागु खः। गुगु स्ट्याटस जक मजुसे झीत भचा न्ह्याइपुसे नं च्वं, ज्ञानवर्धक नं जू, झीगु सांस्कृतिक, ऐतिहासिक नं जू नि, व ब्वनाच्वनागु खः। थन अयोपट्टि छगू चाहिँ नि न्ह्यसः जिं ब्वनेत्यना, थ्व न्ह्यसः थुकथं दु। उखुन्हु छम्ह दाजु नापलाःगु, वय्कलं साफ बयान यानाः न्हापा मंगलय् असनय् मेछ्यं धइगु फल न्यायेगु दु, व साफ साः धयादिल। लिपा जिं मेपिन्के यक्व न्यनेकने याना, सुनानं स्यू मधाः। उकिं छिगु समूहपाखें जिगु जिज्ञासा सान्त्वनादीगु आशा कयाः थ्व न्ह्यसः छिकपिन्त छ्वयाहया आशा दु। जिगु न्ह्यसःया लिसः बांलाक वइ धकाः चाहिँ नि नेपाल भाषा एआई नं चाहिँ च्वयातःगु जुल ला। नेपाल भाषा एआई नं लिसः कथं थुकथं च्वयातःगु दु। खः, न्हापा मंगलय् असनय् आदि त्वालय् मेछ्यं धइगु फल मी हइगु खः, थुकिया फोटो क्वय् दु। सायद मेछ्यं थें आकार वयाः उकियात मेछ्यं धाःगु खयेफु। थ्व फल तःगु आलुबखरा वा बसि पाय्‌गः जुइ, उकियात मनाः सकिपोल थें प्वलाः फल नयेगु खः। व फल गुलिं गामं हइगु चाकचाकु नाप न्यालि नं धाः। थथे स्वाद फरक जूगु थुकिया प्रजातिं हे फरक जूगु जुइफु। थ्व सिमाय् सइगु फल मखु, पुखुलिइ सइगु खः। पलेस्वांमा दुथाय् पुखुलिइ मेछ्यं प्राकृतिक रूपं बुया वइगु खः। थौंकन्हय् थ्व फल नेपाःगालय् खने मन्त। तर नेपालया तराईपाखे अझ नं दनि, थुके भारतय् सिंगारा धाइ। सायद भारतय् थ्व हे फलया आकार बियाः दय्‌कूगु जुयाः अन समोसायात नं सिंगारा नं धायेगु याः। थ्व फलय् यक्व हे तागत दइ, अथवा थुकिं झीत यक्व ई तक ज्या यायेगु शक्ति बी। थ्व फल एन्टिअक्सिडेन्ट नं खः। थ्व फल सुगरयात नं नियन्त्रण याइ नापं क्यान्सर नाप ल्वायेगु क्षमता अप्वः याइ धकाः नं च्वयातःगु दु। थ्व फलया अंग्रेजी नां वाटर कलट्रोप्स खः। मेगु थथे च्वंगु भचा ग्वलाःगु लखय् दइगु फलयात वाटर चेस्टनट धाइ। भियतनाम, मलेसिया, इन्डोनेसिया आदि देशय् थ्व फल वा मेछ्यं खेती अझ नं यानाच्वंगु दु। थ्व एकदमै पुलांगु नेवाः फल खः। उकिं यदि थ्व शब्द नेपाल भाषा शब्दकोशय् मदुसा शब्दकोशय् तयेत नं सम्बन्धित विद्वानतय्‌त इनाप यानाच्वना धकाः नेपाल भाषा एआई नं चाहिँ नि च्वयातःगु जुल। थ्व मेछ्यं खँग्वः नेपाल भाषा शब्दकोशय् दुथ्यानाच्वंगु दु जुयाच्वन। थुकिया अर्थ थुकथं बियातःगु जुल। मेछ्यं, नाउन, तराईपाखे लखय् दइगु छताजिसि सिंगारा। मेया छ्यं वा कपाः धकाः च्वयातःगु जुल। थ्व चाहिँ नि शब्दकोशय् दुथ्याःगु जुल। गुलिं गुलिं शब्दकोशय् दुमथ्यानाच्वंगु शब्दत नं यक्व हे दु। आःयात म्ये छपु न्यनादिसँ। म्ये धुंकाः थ्व मेछ्यंया बारे व कमेन्ट्री चाहिँ नि छुं छुं ल्ययाः ब्वने। आः हाय्‌काच्वनागु म्ये चाहिँ नि म्हिगः चान्हय् छन्त म्हंग सय् खना धाःपति म्ये खः। थुके म्ये चिनातःम्हपति अमर चित्रकार, संगीत भूपेन्द्र बज्राचार्य, अले हालातःम्ह अमर चित्रकार व सरिता महर्जन खः। म्हिगः चान्हय् छन्त जिं म्हंग सय् खना, स्वयम्भूया तँचाय् छन्त पियाच्वना। म्हिगः चान्हय् छन्त जिं नं म्हंग सय् खना, स्वयम्भूया माकचाय् छंगु ख्वाः खना। छंगु ल्यूल्यू वया फुइना बच्छि ज्वना। छंके वये ला कि मवये ला जितः जुल दुमना। छंगु ल्यूल्यू वया फुइना बच्छि ज्वना। छंके वये ला कि मवये ला जितः जुल दुमना। म्हिगः सुथय् छन्त जिं भुइजसि खना, गुजुं गुजुं काल जितः छंगु रूप खना। म्हिगः सुथय् छन्त जिं नं भुइजसि खना। बच्छि ज्वना। छंके वये ला कि मवये ला जितः जुल दुमला। छंगु ल्यूल्यू वया फुइना बच्छि ज्वना। छंके वये ला कि मवये ला जितः जुल दुमला। निकः न्हिनय् छन्त जिं खास्ति खना, बखुंयात कनि नकु स्वइच्वना दना। निकः न्हिनय् छन्त जिं नं खास्ति खना, मिस्तय्त हाय्काच्वंगु पासापिं मुना। छंगु ल्यूल्यू वया फुइना बच्छि ज्वना। छंके वये ला कि मवये ला जितः जुल दुमला। छंगु ल्यूल्यू वया फुइना बच्छि ज्वना। छंके वये ला कि मवये ला जितः जुल दुमला। निकः बहनी छन्त जिं क्वन्ति खना, दंग जुया स्वयाच्वना झ्वातां दना। निकः बहनी छन्त जिं नं क्वन्ति खना, जिमि दाइनं धायेत्यंगु छन्त गतां ज्वना। छंगु ल्यूल्यू वया फुइना बच्छि ज्वना। छंके वये ला कि मवये ला जितः जुल दुमला। छंगु ल्यूल्यू वया फुइना बच्छि ज्वना। छंके वये ला कि मवये ला जितः जुल दुमला। छंगु ल्यूल्यू वया फुइना बच्छि ज्वना। छंके वये ला कि मवये ला जितः जुल दुमला। न्हाचः च्वय् च्वय् म्ये छ्यंया बारे वयाच्वंगु कमेन्ट ब्वने। दकलय् न्हापां रिता महर्जनजुं थुकथं च्वयादीगु दु। जिं थौं तक थ्व फल नये अले स्वये मनंनिगु जुल धकाः च्वयादीगु दु। थथे राजवीर डंगोलजुं थ्व सिसाफल स्वये मखंनि जिं ला गुरुजु, गन न्यायेगु दइ धकाः च्वयादीत। रमेश कपालीजुं थुकथं च्वयादीगु दु। गबलें गबलें येँ जनबहालय् सुथय् तरकारी मीगु इलय् मदेशी व्यापारीतय्सं मिया तइ। थुकिया रंग हाकुगु ब्राउन जुइ। प्रस्तुतकर्तां मनाः नयेगु धयातल। तर थ्व कचिगु नल धाःसां ज्यू धाइ। व नइगु नं दु धकाः च्वयादीगु दु। थथे दामोदर कारञ्जितजुं खिचा पुखुली न्यायेगु दु धकाः धयादिल। दया शाक्यजुं जिं नं नये नं वाटर चेस्टनटया सवाः थें च्वं, शरीरयात फाइदा जू धकाः च्वयादिल। अले शशि राजवंशीजुं थ्व ला जिं नं गबलें मन्यनागु खँ जुल, सीके दत, यक्व यक्व सुभाय् धकाः धयादिल। थथे पद्म अमात्यजुं थौंकन्हय् उलि मियातःगु मदु, फागुन चैत्र महिनाय् असंपाखे खना, वासःया निंतिं माःगुलिं थुखे छ्वया मवः, दक्व वासः ज्या याइपिन्सं मुंकी धकाः धयातःगु दु। थथे अनिल तुलाधरजुं न्हापा न्हापा मियातःगु ला खः, तर नये धाःसा मनं धकाः धयादीगु दु। पुरुषोत्तम मानन्धरजुं म्ये छ्यं स्वये नं, अले नये नं धकाः च्वयादिल। प्रमोद अमात्यजुं न्यनातयागु खः, मंगलय् ला मखु, मदेशय् नये नं धकाः धयादिल। अले मृगेन्द्रलाल सिंहजुं जिं नं वंगलय् मियातःगु स्यू, नइगु नं दु, तुयुगु नयेबलय् भचा भचा चाकु चाकु धाः धकाः च्वयादिल। कवीन्द्रलाल प्रधानजुं थ्व च्वसु ब्वनाच्वनाबलय् मचाबलय् छकः निकः नइगु लुमना वल धकाः धयादिल। अले मनोजलाल कर्माचार्यजुं सिंघाडा वाटर चेस्टनट धकाः च्वयादिल। निरञ्जन लाल कक्षपतिजुं थ्वया नां सिंघाडा नं धाइ धकाः च्वयादीगु दु। थथे सर्वज्ञ रत्न तुलाधरजुं म्ये छ्यं सिया मेगु नेवाः नां दु मदु मसिल। थ्व सि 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 धयाः प्याजि प्याजि ओनिया जुइ, थ्वयात मनाः वा अथें कचिं नःसां ज्यू। थ्व सिया ख्वला फुले धुंकाः दुने त्वइसे च्वंगु रसदार फल दइ। गुगु नयेबलय् चौं चौं वनाः रस पिहां वयाः सिचुसे च्वंगु भान जुइ। थ्व सि थन दक नं धायेगु याः। थ्व वर्षा ऋतुं दइगु सि खः। असं जनबहाःपाखे बरोबर मी हः। तराईपाखे थ्व वर्षां लः मुनाच्वंथाय् पुखुली तनातन हे अथे अथें सयाच्वनी। थ्व सि म्ये छ्यं लसि वःगुलिं म्ये छ्यं धाःगु जुइ फु धकाः वय्कलं च्वयादिल। थथे जनक कुमार श्रेष्ठजुं पानीफल सिंघाडा च्वयादी थें, ओम पीके श्रेष्ठजुं जिगु लागि थ्व तसकं न्हूगु खँ जुल धकाः च्वयादिल। रमेश श्रेष्ठजुं मचाबलय् यक्व नये नं, मदुसे नयेगु भतिचा न्यालु, मल्ता चिफिफं नयेगु, स्वनिगलय् नयेगु माकुसिचं मल्ता चि मदुसां नये यः धकाः च्वयादिल। कीर्तिसुदन जोशीजुं यक्व जानकारी बियादिल सुभाय्। मचाबलय् कृष्ण देगःया न्ह्यःने तलेजु भवानी वंथाय् मियातइगु व वस्तु न्यानाः नये नं। पौष्टिक दु धाइ धकाः चाहिँ च्वयादीगु जुल। थथे लाभरत्न तुलाधरजुं थ्व सी दहसः बुया वइ, गथे तौदह धकाः धाल। दक्षिणपाखे ब्रत च्वनीबलय् थुकित आटा दय्काः पालं याइ धकाः नं च्वयादीगु जुल। अले रञ्जितकार यमि नेवाः सानु राजा धकाः वय्कःया नां जुयाच्वन। वय्कलं थुकथं च्वःगु दु। थ्व फल जिं नं नयागु दु। जि मचाबलय् असनय् हासाय् तयाः मियातयागु खः। थुकिया स्वाद माकुसे न्यालिसे च्वं। थुकियात मनाः नयेगु खः। थुकियात मेछ्यं हे धाइगु न्यनातयागु दु। म्हिगः थौं थ्व फल झीगु स्थानीय बजारय् गनं नं खने मदये धुंकल धकाः च्वयादिल। अमीर चित्रकारजुं थ्व फल थौं तक तान्त्रिक प्रयोजनय् छ्यलाच्वंगु खने दु। लुखाफुसय् थ्व तानाबिल धाःसा नेगेटिभ शक्ति हे छेँय् दुहां मवइगु धापू दु। राजा बज्राचार्यजुं जिं नं नये नं माकुसे च्वं, भचा भचा सकसिया सवाः नाप ज्वःलाः थें च्वं धकाः धयादिल। न्युटन धाख्वाःजुं न्हापा यक्व मनाः नयागु दु धकाः च्वयादी थें तुं उपेन्द्र प्रधानजुं झीथाय् थ्व फलया नां सिंगारा धाइ। थ्व लखय् ब्वाइल यानाः नयेबलय् सिक्क हे साः। गुलिसिनं छिमलत नाप स्वाद कयाः नइ, गुलिसिनं अथें नइ। झी मदेशय् थ्व यक्व हे नये नं किलों 50-60 पुलेमाः। थथे महर्जन भक्तजुं न्हापा न्हापा तौदह पुखुली यक्व हे दु खः, पुखुलिं म्हितः वनीबलय् कचिगु हे नये नं। आः तौदह पुखू सफा जूगुलिं दन ला मन्त ला मस्यू धकाः च्वयादिल। थथे पुष्प केशरी श्रेष्ठजुं नेवाः भाषां मेछ्यं धाइ, तराईपाखे सिंगारा धाइ, थ्व अन पुखुली बुया वइ धकाः च्वयादी थें तुं लोकरत्न शाक्यजुं थ्व मेछ्यं न्हापा बेगनास तालय् यक्व हे खनागु दु धकाः धयादिल। मचाकाजी महर्जनजुं थुकथं च्वयादीगु दु। थ्व तसकं साःगु फल खः, लखय् सइगु थ्व फल तराईपाखे यक्व दइ। आलुमन थें मनाः ख्वला प्वलाः नयेगु, थुकिया ख्वला भचा ख्वातुइ। माकुसे च्वनीगु थ्व सायद थाय् स्वयाः पाःगु जुइ फु। गुलिं न्यालुसे च्वंगु नं वइ। थ्व सिजन झीथाय् येँ जनबहालय् मियातःगु दइ। थथे विजयकृष्ण श्रेष्ठजुं मदेशय् च्वंपिं मनूतय्सं न्हापा तःचाःगु टोकरी तयाः मरुइ सिंगारा मितकाः मियाच्वनीगु। मनाः ख्वला प्वलाः नयेबलय् माकुसे च्वं, सायद संस्कृतय् मेषशृङ्गी धइगु थ्व हे जुइमाः धकाः वय्कलं च्वयादी थें तुं बीज आर रत्नजुं सिंगारा भेडासिंगय् न्यायेगु दु धकाः च्वयादिल। बुद्धिरत्न डंगोलजुं नेवाः भाषां थुकियात सिन्हः नं धाःगु न्यना, धापाख्यःया नागदहलय् नं दुगु जिं खना धकाः वय्कलं च्वयादीगु जुल। मोतीरत्न तुलाधरजुं जिं ला नये नं, जि असंयाम्ह जूगुलिं धकाः च्वयादी थें तुं अनार बज्राचार्यजुं थ्व सिजनल फल खः, नयेबलय् लःसि थें छुं सवाः मदु, थुकिं चिनी ल्वय्‌यात यक्व हे नी धाइ। थ्वया सिजनय् येँ यलय् यक्व न्यायेगु दु धकाः च्वयादी थें तुं सुमन मानन्धरजुं जिं नं नये नं, थ्व वीरगञ्जय् जिमि तःमापिन्सं कोसिल थें हइगु थ्व पुखुली सइगु खनी, चाकु चाकु न्याल न्याल सवाः वः धकाः चाहिँ च्वयादीगु जुल। थ्व झी मेछ्यंया बारे कमेन्ट चाहिँ थन हे क्वचाःगु जुल। कमेन्ट यानादीपिं सकसित यक्व यक्व सुभाय् दु। मेछ्यं सिया फल वयाच्वंबलय् आः सन्तरा सि, हत्तु सुन्तलाया चाहिँ म्ये न्यनादिसँ। थ्व म्ये हालातःम्ह सन्तोष शाही व सरिता शाही खः। च्वयातःम्ह पति सन्तोष शाही, अले संगीत रोबिन शाही। छंगु मिखायु लिक्क निगः तिचागुलि जक बांलाः स्वयाच्वना, स्वइ मच्वना। कसि च्वना न्यबा पाना पोला च्वना नकित सन्ताला। लिक्क लिक्क छ्वये मते छु छु धइगु मिखा भाषा खलाना। म्वाल म्वाल यक्व ह्याके मते छथे यामा न्ह्याबलें जिं स्वयाच्वना। पोला च्वना रे पोला च्वना नकित छन्त हे सुन्तला। सुन्तला रे सुन्तला नकित छन्त हे सुन्तला। हरे राम, हरे राम, मनले ताल छंगु ख्वाः खना। हरे कृष्ण, हरे कृष्ण, छंगु बखना मछासे च्वना। स्वये मते, ए स्वये मते, व मिखा ह्याउँगु ल्वःमंके मफु। हाकुसिनं तुति पाउजु जितः यइगु क्षमा नं धइगु। छंगु मिखायु लिक्क निगः तिचागुलि जक बांलाः स्वयाच्वना, स्वइ मच्वना। कसि च्वना न्यबा पाना पोला च्वना नकित सुन्तला। लिक्क लिक्क छ्वये मते छु छु धइगु मिखा भाषा खलाना। म्वाल म्वाल यक्व ह्याके मते छथे यामा न्ह्याबलें जिं स्वयाच्वना। वे चेला, वे चेला, छेँ धया छन्त सुवे चेला। स्वये मते, स्वये मते, बागः मिखा नं आमथे धाये मते, धाये मते, व लाली तया म्वाः मरु धया। मांबौ तया बाजा गाजा तया, ए बांलाम्ह मैया मतिना दु धया। छंगु मिखायु लिक्क निगः तिच्यागुलि जक बांलाः स्वया च्वना स्वइ मच्वना। कसि च्वना नेवाः पाना पोला च्वना नकित सुन्ताला। लिक्क लिक्क छ वये मते, छु छु धाइगु मिखा भचा खँ ल्हाना। म्वाल म्वाल यक्व ह्याके मते, छथे याःम्ह न्ह्याबलें जि स्वइच्वना। सुन्ताला रे सुन्ताला, नकित छन्त हे सुन्ताला। पोला च्वना रे पोला च्वना, नकित छन्त हे सुन्ताला। थौंया ज्याझ्वः थन हे क्वचाल। ज्याझ्वः न्यनादीगुलिं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। थौंयात थ्व प्रस्तुता शान्तराज शाक्ययात बिदा बियादिसँ। थौंयात बाय्, लिपा हानं नापलाये।